नासिन डहरकी में हिंदू पंचायत जे सिर ते बदअमनी मक़मी जी बाज़ाबी लाइ शहरनि पारां रैली कढी प्रेस क्लब आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो पियो। इन हवाले सां तफ़सीलात पेश आहे कासियतगंज शहर जी हीअ रिपोर्ट। जी बिल्कुल, डहरकी हिंदू पंचायत के सॾ ते हिंदू पंचायती हाल खां रैली निकिती है जेका घोटकी ऐं कशमोर में मुगवी आहिनि उन्हनि बदअमनी खिलाफ़ ही रैली हिंदू पंचायत जे सॾ ते कढी वई है जेका मुख़्तलिफ़ रस्तनि खां थींदे डहरकी प्रेस क्लब पहुती है। इन रैली में शहरी वॾी तादाद में शरीक आहिनि जेके इंतज़ामिया खिलाफ़ सख़्त नारेबाज़ी करे रहिया आहिनि ऐं जेके घोटकी ऐं कशमोर जे कच्चे में मुगवी आहिनि उनजी बाज़ियाबी जो मुतालबो करे रहिया आहिनि। अचो त वधीक इन रैली में शरीक माण्हुनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था, हुननि जो छा चवणु आहे। बिल्कुलु सेटिस्फाइड न आहियूं। असांजी जेकी बि अवामी हुकूमत वेंदे वेंदे भी असांजे लाइ कुछ न करे वई ऐं उहा अचे थी वरी असां खां वोट वठण जे लाइ। असां अपील था कयूं वरी आर्मी खे ऐं इदारनि खे त महिरबानी करे असांजे माण्हुनि खे प्रोटेक्शन ॾिनो वञे। इन करे कढी आहे त असांजा घणो टाइम थियो आहे। असांजा माण्हू जेका आहिनि कशमोर बडाणी कंदकोट अॼु ताईं 2 महीना थी विया आहिनि त असांजी न आहे। असां जनरल साहब खे अपील कंदासीं त असांजा जल्द में जल्द माण्हू छॾाया वञनि, छो जो असां राण जहिड़ा बि हिते न आहियूं। असांजा ॿार परेशान आहिनि, घर परेशान आहिनि। असां अपील कंदासीं घोटकी ज़िले जे एस पी खे बि ऐं पंहिंजो कशमोर वारे एस पी खे बि त असांजा माण्हू जल्द में जल्द छॾाया वञनि। ऐं धाड़लनि खे बि असां इहा अपील कंदासीं तव्हांजा ई नंढड़ा बच्चा आहिनि, अलाह जे सदके मुर्शिद कलंदर जे सदके असांजे नंढड़नि ते रहम करे आज़ादु कयो वञे। अलाह साईं तव्हां ख़ुशि। पोज़ीशन हाणे हिन टाइम असां वटि पोज़ीशन थी विया कशमोर कंदकोट बख्शापुर बडाणी नोगो एरिया थी वई आहे। हिन टाइम उतां ॾिसो हिकिड़ो गुड्डू को डॉक्टर खणी विया आहिनि, कशमोर खां सागर कुमार होटल तो ॾींहुं ॾिठे जो खणी विया आहिनि, एतिरी पब्लिक जे साम्हूं खणी विया आहिनि। हाणे इहा शयूं जेकियूं साम्हूं अचनि थियूं तिन खे ॾिसी करे माना ईअं सम्झो त असांजो इहो थिए थो असां हिते रहण जे हक़दार बि कोन्ह। ॾिसो था पिया त आहे ॾींहुं का न का वारदात थिए थी पई। किडनैपिंग त माना हिकिड़ो मामूली ॻाल्हि थी वई आहे, मतिलबु ख़ासि करे कशमोर कंदकोट नगोद एरिया थी वई आहे। या तो इंतज़ामिया सुम्ही पई आहे, कोई एस पी कोई ॿुधण वारो कोन्हे। अॼु 2 महीना थिया नी, रोज़ु आहे ॾींहुं तलासानी, अॼु मोटे थो सुभाणे मोटे थो, त सम्झ कुझु नथो अचे। जेके इहे हालात नी मतिलबु यानी कि माण्हू काॾे वञे। असां हिकिड़ा शरीफ़ माण्हू कारोबारी माण्हू आहियूं, न को मतिलबु यानी कि ईअं कोन असां हर माण्हू सां नियाज़मंदी हलण वारा माण्हू, त उन खां पोइ बि असांजी क़ौम सां एॾी ज़्यादती छो आहे। जेकी ज़िले घोटकी ऐं कशमोर में बदअमनी ॾिसण में अचे पई या जेको आहे पूरे सिंध में स्पेशली ॾिसण में अचे पई, सो असांजी इहा रिक्वेस्ट आहे सिंध जे आला इदारनि खे इन ते फ़ौरन जेको एक्शन खयो वञे। काफ़ी किडनैपिंग्स थियूं आहिनि कशमोर में, उन खां पोइ संगरार में जेको आहे सिंध जे काफ़ी इलाइक़नि में जेको आहे उन्हनि खे जल्द खां जल्द बाज़ियाब करायो वञे। ऐं मुंहिंजी इहा रिक्वेस्ट आहे जेको आहे पंहिंजो चीफ ऑफ आर्मी स्टाफ खे, तव्हां इन ते जेको आहे पंहिंजो एक्शन वठो त सिंध जे अंदरि जेको आहे कुझु अहिड़ियूं ताक़तां जेकियूं आहिनि घिरी आयूं आहिनि जेकियूं पाकिस्तान जे इमेज खे ख़राबु करणु चाहिनि थियूं। सो असांजी तव्हांखे इहा रिक्वेस्ट आहे, हीअ सभु असां हिते मिनोरिटीज़ सां ज़ुल्म न आहे, असांजी मुस्लिम भाइरनि जी बि किडनैपिंग आहे, हिते ॿी कम्यूनिटीज़ जी बि किडनैपिंग आहे। उन सां गॾोगॾु डॉक्टर मुनीर नाइज खे बि किडनैप कयो वियो आहे, उन सां गॾु प्रिया कुमारी, डॉक्टर पंहिंजो मुखी जगदीश कुमार, सागर कुमार कशमोर खां। सो असांजी बार बार इहा रिक्वेस्ट आहे इन्हनि खे जल्द खां जल्द जेको आहे बाज़ियाब करायो वञे। थैंक यू। बदअमनी त सॼे ज़िले में, पर ख़ासि करे जेके असांजा 4 जेके आहिनि ज़िला आहिनि कशमोर कंदकोट पंहिंजो शिकारपुर ऐं घोटकी। तव्हां ॾिसो था त कशमोर जे ॾींहुं ॾिठे जेको 2 दीवान जेके आहिनि बिरादरी जा जेके आहिनि मुगी उन्हनि खे जेको आहे किडनैप कयो वियो आहे। डॉक्टर मुनीर नाइज जेको असांजो डॉक्टर हुयो उहो ॾींहुं ॾिठो जो उनखे कशमोर मां जेको आहे उनखे बि जेको आहे किडनैप कयो वियो आहे। असां इलाही एकाम खां इहा घुर कयूं था फिलफोर जेको आहे इहा आज़ादु करायो वञे। ऐं हिननि जो इहो मुतालबो आहे त मुगविन खे जल्द खां जल्द बाज़ियाब करायो वञे जीअं उन्हनि जे वारसनि मां फैलियल बेचैनी ख़तमु थी सघे। कैमरामैन आबिद गोबर सां गॾु काज़ी अगन शहर धरती TV डहरकी।